श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनां उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतान् शृण्वन्नोतिभिस्सेदसाधनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। ॐ निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गगुस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रबध्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम्। पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात्। वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्धृष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात्। वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात्। महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात् साई रामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो भावा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् हरिः ओम् आवदः महद्धारं धातारं सर्वसम्पदः लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूय नमाम्यहम् आर्तानामार्तिहन्तानां भीदानां भीतिनाशनं जहदां कालदण्डं तं रामचन्द्रं नमाम्यहम् नमः कोदण्डहस्ताय सन्देशसराय च खण्डितालदैत्याय रामाय आवन्निवारणे रामाय रामभद्राय रामचन्द्राय विवसे रघुनाथाय नाथाय सीताय पदये नमः अकृतपृष्ठदप्सैव वाक्कृतत्सो महाबलौ आगर्णपूर्णदन्वानो रक्षेधां रामलक्ष्मणौ सन्नत्तकवधी खट्की सावभारुसुरोर्जः गच्छन्नमाकृतो नित्यं सावभारुसुलक्ष्मणः अच्युतानन्दगोविन्द नमोद्धारणवेदयात् नश्यन्ते सकलारोह सत्यं सत्यं वदाम्यहम् सत्यं सत्यं पुनः सत्यविरुद्धविदमुच्यते वेदाशास्त्रं परं नास्ति न दीपं केशवात् परं शरीरे धरीभूते व्याधिकृत्य जले हरे औषधं जाग्नोऽहं देहो नारायणो हरिः आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य पुनः पुनः इदमेहं भो निष्पन्नं देहो नारायणो हरिः हरिः ओम् सहना भवतु अहनो भुनक्तु अह वीर्यं करवावहै तेजस्विनावतीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति शांति शांतिः न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानसुः परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनित्यथार्था सन्न्यासयोगात् यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे दख्रं विभावं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमत्यसख्यस्तं तत्रापि दग्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपाधितव्यम् ओ वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरेनस्य यः परस्तमहेश्वरः ॐ स्वस्ति प्रजाभ्यां परिपालयन्त्याम् आयेन मार्गेण महीं महिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् गजाननं गिरिजातनयं गजाननं गिरिजातनयं गजाननं गिरिजातनयं गजाननं गिरिजातनयं गङ्गाधर शिव कुमरं देवं गङ्गाधर शिव
गजाननं गिरिजातनयम् गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु
रघुवर राम सीता राम राम राम
विष्णु महेश्वरा का ईश्वरा कृपा करो परमेश्वरा विष्णु महेश्वरा का ईश्वरा दया करो कृपा करो परमेश्वरा कृपा करो परमेश्वरा कृपा करो परमेश्वरा साई राम साई राम साई राम साई राम साई राम ये ब्रह्मा विष्णु महेश्वरा साईश्वरा दया करो कृपा करो परमेश्वरा पवन सुत हनुमान की जय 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 सियावर रामचंद्र की जय सियावर रामचंद्र की जय हनुमान
समस्तलोका सुखिनो समस्तलोका सुखिनो भवन्तु शांति शांति शांति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।